असलामु دوستو ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जी ईंदड़ क़िस्त में छा ओठो अहमद जे हथां रेज़ ग़फ़ार ख़ान खे हमेशह लाइ ख़तमु कराईंदो छा जावेद ओठे खां ग़ुलाम जो पलांद वठंदो छा अब्बास ॾितू जी मोटर साइकिल खपाए छॾींदो ज़हर ज़िंदगी ड्रामे जी नई किस्त में आख़िर छा थियण वारो आहे सॼी तफ़सील तव्हां दोस्तनि खे हिन वीडियो में ॿुधाईंदासीं वीडियो खे स्किप न कंदा ऐं एन ताईं दोस्तो वीडियो शुरू करण खां पहिरियां हिकु नंढड़ी गुज़ारिश आहे त जेकॾहिं तव्हां असांजे हिन चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब करे छॾींदा ऐं गें घंटी जे बटण आल ते सेट करे छॾींदा जीअं त असांजी हर नईं वीडियो ईंदड़ तव्हां ताईं बि आसानी पहुची सघे दोस्तो मेन टॉपिक तरफ़ त ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जी ईंदड़ क़िस्त में ईंदड़ एपिसोड में ॾिसंदा त ओठो रेज़ गफ़ार खान खे ख़तमु करण लाइ अहमद सां हथु हिकु कंदो ओठो अहमद खे ज़हर वठी ॾींदो ऐं अहमद वञी रहस ग़फ़ार ख़ान खे चाहिं में ज़हरु मिलाए ॾींदो ऐं उन जो इन्ज़ाम कालू मथां लॻंदो ऐं महरुम ग़ुलाम जो सालो जावेद ओठे खे ख़तमु करण लाइ हर वक़्तु सोचींदो रहंदो पर जावेद ओठे जो कुझु बि बिगाड़े कोन सघंदो ॿिए पासे अब्बास रितू खां मोटर साइकिल वठंदो ऐं अब्बास शहर वनी विचारे रितु की मोटरसाइकिल खपए उम्मीद कीडियो तुम दोस्त पसंद आई होंगी पसंद आई है तो वीडियो के लाइक कर दीदा एड़े किस्म जो ड्रामा अपडेट्स दिखने लाइल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करीदींदा दोस्तों मिलदा एक बी नई वीडियो में तेसी ती इजाजत अल्लावा वाही